मनवा के बतिया बताई कैसे ननदो, मनवा के बतिया बताई कैसे अपियवा रूसल बाड़े ननदो मनाई कैसे अपियवा रूसल बाड़े ननदो मनाई कैसे। दुई दिन के रूसल पियावा खाना न खाला हमारा के देखेला ता मुँह फेर लेला, मुँह फेर लेला हो मुँह फेर लेला। दुई दिन से रूसल पियावा खाना न खाला आई निका के देखेला ता मुँह फेर लेला। टूट गई चूड़ी खान काई कैसे ननदो, टूट गई चूड़ी खान काई कैसे पियावा रूसल बाड़े ननदो मनाई कैसे पियावा रूसल बाड़े ननदो।